सब्सक्राइब कीजिए इस्लामिक स्टार HD को मौलाना उस्मान लुधियानवी और इंडिया के फेमस उलमा इकराम के बयानात के लिए। और आज दे दिन रमजान शरीफ दा चंद वेखना है। हुणी पूरे देश च रूअत हलाल कमेटियां दी जिहड़ी मीटिंग शुरू हुई ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਜਗ੍ਹਾ ਤੋਂ ਜਿਹੜੀ ਤਸਦੀਕ ਹੋਈ ਹੈ ਉਸ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਦੇਸ਼ ਭਰ ਦੇ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਖੇਤਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਰਮਜ਼ਾਨ ਦਾ ਚੰਦ ਨਜ਼ਰ ਆ ਗਿਆ ਹੈ। ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਕਈ ਜਗ੍ਹਾ ਰਮਜ਼ਾਨ ਦਾ ਚੰਦ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਵੇਖਿਆ ਗਿਆ ਹੈ ਤੇ ਇਸ ਲਈ ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਦੀਨੀ ਮਰਕਜ਼ ਜਾਮਾ ਮਸਜਿਦ ਲੁਧਿਆਣਾ ਤੋਂ ਰੂਅਤ ਹਲਾਲ ਕਮੇਟੀ ਪੰਜਾਬ ਯਾਨੀ ਚੰਦ ਵੇਖਣ ਵਾਲੀ ਕਮੇਟੀ ਵੱਲੋਂ ਇਹ ਐਲਾਨ ਕਰਦਾ ਹਾਂ ਕਿ ਰਮਜ਼ਾਨ ਸ਼ਰੀਫ ਦਾ ਚੰਦ ਨਜ਼ਰ ਆ ਗਿਆ ਹੈ। रमजान का मुकद्दस महीना शुरू हो गया है। आज रात ईशा की नमाज तो बाद तरावी की नमाज पढ़ी जाएगी और कल नू यानी 19 फरवरी 2026 नू रमजान शरीफ का पहला रोजा जिहड़ा है वो रखा जाएगा। इसका टेस्ट तो हमेशा पॉजिटिव आना चाहिए। मैं कल एक खातून की बात सुन रहा था, फरमाती हैं कि मैं अफ्तारी से पहले कार लेके गई एक इलाके में और मैंने सोचा कुछ गरीब लोगों को पैसे बांटूं। कहने लगी पैसे जब मैंने बांटने शुरू किए तो इतने लोग आ गए गाड़ी के चारों तरफ कि लोग गाड़ी में जोर जोर से हाथ मारने लगे। तो मैंने शीशा बंद किया, लोग पीछे पीछे आने लगे तो मुझे अपना जान का खतरा हो गया। उस खातून ने कहा कि जान का जाहिर सी बात हो जाता है जितने लोग सामान बांटने जाते हैं, लेकिन जो उसने बात कही वो सुनने वाली है। कहने लगी मैं इस बात से खौफजदा नहीं हूं कि वो मुझे नुकसान पहुंचा देते हैं, मुझे इस बात का रंज नहीं है कि वो जोर जोर से शीशों को तोड़ने की कोशिश कर रहे थे। रंज इस बात का है कि पूरी दुनिया की सरकारें मिलकर लोगों को 2 वक्त रोटी नहीं दे सकी। यहां अगर कोई बंदा सामान बांटने जाता है, कोई ज्यादा जोर जोर से बोलने लगे तो बांटने वाले को गुस्सा आ जाता है। तो ये उसकी सोच अभी नेगेटिव है, पॉजिटिव नहीं हुई। कोविड-19 से बड़ी बीमारी भूख है। दुनिया के सबसे बड़ी बीमारी का नाम है गुर्बत, गरीबी सबसे बड़ी बीमारी है दुनिया की। तभी तो मेरे रसूल ने कहा कि मुझे गरीब पसंद है। मेरे रसूल ने कहा कि जब गरीबों की मदद की जाए, उनकी इज्जतें की जाए, उनकी बेइज्जती ना होने देना। तभी तो मेरे रसूल ने गुलामों को छाती से लगाया है। बांटने वालों को गुस्सा आ जाए तो इसका मतलब कि अभी वो अपने मेयार तक नहीं पहुंचा है, उसे अंदाजा ही नहीं है उस भूख का, अंदाजा ही नहीं है उस जिल्लत का, अंदाजा ही नहीं है उस परेशानी का, अंदाजा ही नहीं है उस दुख का जो उन बंदों को पहुंच रहा है, जो ना चाहते हुए भी आपके आगे हाथ फैला रहे हैं। आप उनके दुख का अंदाजा ही नहीं लगा सके हैं। आपको अभी अंदाजा ही नहीं हुआ उनकी तकलीफ का। आपको उनकी तकलीफ का अंदाजा होता तो आपका लबो लहजा बदल जाता, आपका तरीका बदल जाता। लेकिन आप तो चाहते हैं कि किसी गरीब को आटे की थैली पकड़ाएं और एक तस्वीर उतार के एक अखबार में छापी जाए। मैं मुसलमानों को कहता हूं कान खोल के सुन लो कि अगर तुमने किसी गरीब की बेइज्जती कर दी, कल क़यामत का दिन होगा, अल्लाह का दरबार होगा और उस गरीब का हाथ होगा और तुम्हारा गिरबान होगा और वो गरीब पूछेगा इलाही आपने इसको दौलत दी, आपने इसको इस्तिताअत दी और आपका रिज़्क ये हम तक पहुंचाने आया तो हमारी इज्जतों का सौदा करने लगा। पूछिए इस बदबख्त से कि इसने हमारे साथ क्या था। कभी इत्मीनान से सोचिएगा कि अगर उस गरीब की जगह हम होते, हम में क्या खासियत थी कि आज हम यहां बैठे हुए हैं। हम में क्या खासियत थी कि हमारे हाथ में है कि किसको क्या दें क्या ना दें। हम और आप उस बिस्तर पर नहीं हो सकते थे जो मौत की लड़ाई लड़ रहे हैं।
کیا ہم اس گھر میں نہیں پیدا ہو سکتے تھے جہاں لوگوں کے پاس بچھانے کے لیے بستر نہیں ہے؟ کس بات کی اکڑ ہے؟ کس بات کا غرور ہے؟ کیا ممکن تھا؟ آپ بتائیے تو صحیح، کیا آپ کے اختیار میں تھا کہ آپ کس کی اولاد ہوتے ہیں؟ آپ، اللہ نے یہ بات کسی کے اختیار میں نہیں رکھی کہ کون بندہ، اس کے ماں باپ کون سے ہوں گے، اور یہ اختیار میں نہیں اللہ نے رکھا کہ کون بندہ کہاں پر مرے گا۔ کوئی دنیا سے بڑے سے بڑا بادشاہ یہ بات طے نہیں کر سکتا ہے۔ یہ اختیار اللہ نے اپنے پاس رکھا ہے، سونے رسول نے ہمیں سکھایا ہے۔ فرمایا ایک ہاتھ سے دینا ہے تو دوسرے ہاتھ کو خبر نہیں ہونی چاہیے۔ اور رمضان کریم میں اس مقدس مہینے میں امی عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ فرماتی ہیں کہ محمد الرسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم اتنے فیاض تھے کہ تیز ہوا اتنی تیز نہیں چل سکتی جتنے میرے رسول صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم لوگوں کو بانٹتے تھے، لوگوں کے ساتھ فیاضی کرتے تھے۔ اس لیے روزے دار بالخصوص یاد رکھیں کہ ہمیں اپنی ہمت کے مطابق کام کرنا ہے۔ اللہ نے جتنی ہمیں ہمتیں دی ہیں، اپنی ہمت کے مطابق لوگوں کو بانٹنا ہے، اپنی ہمت سے بڑھ کے بانٹنے کی کوشش کرنی ہے، لیکن جن کو دیا جا رہا ہے ان کی عزت نفس کا بڑا خیال کرنا ہے جی، جن کو دے رہے ہیں ان کی بڑی عزت کا خیال کرنا ہے۔ راتوں کو چھپ کے جیسے عبادت کی جاتی ہے اس طرح اس عبادت کو کرنا ہے، لوگوں کے دلوں کو ٹھیس نہ پہنچے۔ آپ نے سن لیا کہ 4 باتیں اللہ کو نہیں پسند، شراب والے کی توبہ نہیں پسند، ماں باپ کی نافرمانی کیوں پسند نہیں؟ کیونکہ اللہ تعالیٰ ماں باپ کا دل نہیں توڑتا، وہ دیکھ سکتے ہیں۔ رشتہ داریاں توڑنے سے منع کیا، کینہ رکھنے سے منع کیا۔ اللہ کے نبی حضرت محمد رسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے حکم فرمایا ہے یہ ہمیں۔ کئی لوگ بیچ میں اپنی مرضیاں ڈھونڈتے ہیں اسلام میں، اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے آپ کی رائے نہیں لی، حکم فرمایا ہے۔ یہ بیماری سے بچنے کے لیے سرکار بار بار آپ کی رائے نہیں لے رہی، اعلان کرتا ہے تھانے دار آ کے دکانیں بند کرو، گھروں کے اندر چلے جاؤ۔ آپ کے بات مزاج کے خلاف ہے لیکن سرکاری حکم ہے تو آپ مان رہے ہیں۔ محمد رسول اللہ نے ان سب لوگوں کو حکم فرمایا جن کا مزاج ٹھیک نہیں ہے۔ شریعت نے حکم دیا ہے کہ اپنا مزاج ٹھیک کر لو۔ اللہ تبارک و تعالیٰ کو کسی انسان کی عبادت سے کوئی لینا دینا نہیں ہے۔ دنیا میں بڑے بڑے ترم خاں آئے، بڑے بڑے چلے گئے، لیکن اللہ تبارک و تعالیٰ کو وہ لوگ پسند ہیں جنہوں نے اللہ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی اتباع کی ہے، اللہ اور اس کے رسول سے محبت کی ہے، اور اللہ اور اس کے رسول سے ان لوگوں نے محبت کی ہے جنہوں نے لوگوں کے ساتھ ایمانداریاں کی ہیں۔ ایک صحابی رسول صلی اللہ علیہ وسلم ہیں، گھوڑا خریدنے کے لیے گئے۔ اب جب گھوڑا خریدنے کے لیے گئے تو جو بندہ بیچنے آیا وہ کم دام بتا رہا ہے، تو اس کو کہنے لگے بھائی نہیں تم تو بہت کم بتا رہے ہو، میں اور 100 دینار زیادہ دے دوں تو لے لو گے؟ کہنے لگا جی ہاں لے لوں گا۔ تو بیچ میں جو دلال ہوتے ہیں نا منڈی میں، اس نے کہا نہیں آپ کو ہو کیا گیا، زیادہ پیسے دے رہے ہو، یہ تو کم میں دینے کے لیے تیار ہے۔ فرمایا نہیں یہ گھوڑا زیادہ قیمت کا ہے، یہ مجھے لگتا ہے جان بوجھ کے کم قیمت میں بیچ رہا ہے، تم پوچھو اس سے پوچھا تو اس نے کہا ہاں واقعی یہ گھوڑا زیادہ قیمت کا ہے، لیکن مجھے آج ہی پیسوں کی ضرورت ہے، میرے گھر میں میری بیٹی کی شادی ہے، تو میں مجبوری میں اپنا یہ قیمتی گھوڑا
कम कीमत में बेच रहा हूं, कुर्बान जाऊं मोहम्मद रसूलुल्लाह के सहाबा पर, कुर्बान जाऊं मोहम्मद रसूलुल्लाह के जानिसारों पर। ये अल्लाह का एहसान है कि अल्लाह ने हमको उस उम्मत में पैदा फरमाया। फरमाया मेरे रसूल ने सिखाया हमें कि पुत्रों सौदा खरीदना है, मजबूरियां नहीं खरीदनी। सौदा खरीदना है, मजबूरियां नहीं खरीदनी। फरमाया हम इसकी मजबूरी नहीं खरीदेंगे। और आज लोग इस इंतजार में होते हैं कि मेरे पड़ोसी का बेड़ा गर्क हो तो इसकी मजबूरी में इसका मकान खरीदूंगा। लोग इस इंतजार में होते हैं कि फलां का बाप मर जाएगा, ये भाई आपस में लड़ेंगे तब इनकी प्रॉपर्टी खरीदेंगे। ये और होंगे जिनका मिजाज ऐसा होगा कि हम मजबूरियों में लोगों से सौदे करेंगे। अल्लाह उसके रसूल ने हमें सिखाया कि हम मजबूरियां नहीं खरीदते, हम कारोबार करते हैं, मजबूरियां नहीं खरीदते। और यही सिफात है इस्लाम की कि आज हम पूरी दुनिया में पाए जाते हैं। मेरे मुसलमान भाई कई मुझे पूछा करते हैं कि इस्लाम की कोई हक्कानियत की दलील दिया करें। मैंने कहा आज के इस गए गुजरे दौर में जब पूरी दुनिया ये कहती है, पूरी दुनिया का मीडिया ये कहता है कि इस्लाम दहशतगर्दों का मज़हब है, आज के इस गए गुजरे दौर में जो बड़ी बड़ी सरकारों के बड़े बड़े चौधरी ये कहते हो जी कि मुसलमान जो हैं ये ख़राब हैं, ऐसे दौर में दुनिया के हर मुल्क में, दुनिया की हर रंग में, दुनिया की हर नस्ल में, दुनिया के हर खित्ते में, दुनिया के हर शहर में, हर बोली में, हर ज़ुबान में, हर हवाओं में कोई हो या ना हो, कलमा ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह पढ़ने वाले मुसलमान मौजूद हैं। तो इससे बड़ा जिंदा मौजज़ा क्या होगा कि मेरे रसूल ने इस दीन को फितरत का मजहब बनाया है। ये रंग और जुबानों का मजहब नहीं है, ये इलाकों का मजहब नहीं है, ये नेचर का मजहब है, फितरत का मजहब है। सोने रसूल ने हमें फितरत की बातें सिखाई। क्या कि इबादत एक अल्लाह की हो तो उसमें वफादारी हो, रिसालत मोहम्मद रसूलुल्लाह की हो तो खातिबुन नबिय्यीन से वफादारी हो। फरमाया लोगों के साथ कोई छुआ छूत ना हो, फरमाया लोगों के साथ दिलों में कोई कीना ना हो, फरमाया गरीब का एहतराम किया जाए, काले और गोरे के अंदर फर्क ना समझा जाए। फिर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ये जो इनकलाब बर्पा किया है ये तलवार के जोर पर नहीं आया। तलवार के जोर पर अगर आता तो खरबों अरबों लोग आज कलमा ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह पढ़ने वाले ना होते। सोने रसूल ने इंसानों के दिलों को जीत लिया ये कहकर कि दुनिया में कोई एक दूसरे से आला नहीं, अल्लाह ने सबको बराबर पैदा फरमाया है। तो ये रमज़ान जो है 14 दिन गुजर गए मेरे भाई, आज 14वां रोज़ा है। कोशिश ये करें आप तमाम असरात की, बाकी के जितने रोज़े रह गए ज़्यादा से ज़्यादा इसमें कुरान पढ़ें, बातें कम करें, कुरान पढ़ें। कई लोगों का तर्क है, उनका तर्क नहीं है, वो भागते हैं कि जी हमें कुरान सही तरह पढ़ना नहीं आता। आप पढ़ो तो सही, चलना नहीं आता तो क्या चलना छोड़ देते हो? दांत में दर्द हो जाए तो क्या खाना खाना छोड़ देते हो? पैसा अगर नोट हाथ जेब में फटा भी हो तो क्या उसको जेब से निकाल के फेंक देते हो? सवारी अगर ना भी हो क्या मंजिल तक पहुंचने से इनकार कर देते हो? ये देखो कोविड-19 में वो सड़कें जिनको गुरूर था कि हम बहुत लंबी हैं, कोई आला टोयोटा की गाड़ी हो, कोई बड़ी गाड़ी हो, वो हमें एक दिन में पार करेंगी। मजदूर के बच्चों ने अपने माँ बाप की उंगली पकड़ के पार कर दी और दुनिया के बड़े बड़े हुक्मरान शर्मिंदा होकर आंखें नीचे करके बैठे हुए। ताकत जो है इंसान के मिजाज की, इंसान के अकीदे की, वो दुनिया का हर काम कर सकती है। ये क्या बात हो गई कि जी हमें कुरान पाक नहीं पढ़ना आ रहा? ये क्या मजबूरी हो गई कि जी हमारे पास कुछ नहीं, कुछ तो है वही दे दो। जितनी हिम्मत अल्लाह ने अता फरमाई है उतना काम करो, उससे बढ़कर करो, अल्लाह की मदद आएगी आपके साथ। और अल्लाह ताला की मदद आ रही है। आप रमजान करीम में लॉकडाउन के दरमियान इस तरह अफ्तारी करते हैं कि आपको अंदाजा नहीं है कि आम लोग इस तरह नहीं कर सकते। तो इसलिए ये नज़ुल कुरान का महीना है मेरे भाई, रोजाना कसरत से कुरान पाक पढ़े।
جتنا وقت ملتا ہے اتنا زیادہ وقت جو ہے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم بہت سے عمل کرتے تھے، لیکن رمضان میں صرف قرآن. حدیث میں آتا ہے جبریل آ جاتے تھے، جبریل رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو قرآن پاک سناتے تھے، وہ اپنا دور کرتے تھے، پھر ہمارے پیارے رسول صلی اللہ علیہ وسلم جبریل کو قرآن پاک سناتے تھے. اور جس بار مرتبہ آخری رمضان سونے رسول صلی اللہ علیہ وسلم کی زندگی میں آیا، سونے رسول نے 2 مرتبہ جبریل علیہ السلام کو قرآن پاک سنایا ہے. 2 مرتبہ سنا بھی، 2 مرتبہ سنایا بھی، 2 مرتبہ. قرآن سننے سنانے سے دل نرم ہوتا ہے، قرآن سننے سنانے سے طبیعت کا مزاج اچھا بنتا ہے، قرآن سننے سنانے سے آنکھوں میں شرم و حیا آتی ہے، قرآن سننے سنانے سے بندے کے مزاج میں نرمی پیدا ہوتی ہے، قرآن سننے سنانے سے آنے والی مصیبتیں ٹلتی ہیں، قرآن سننے سنانے سے گھروں میں برکتیں آتی ہیں، قرآن سننے سنانے سے اولاد فرما بردار ہوتی ہے، قرآن سننے سنانے سے پڑے ہوئے گھاٹے پورے ہو جاتے ہیں، قرآن سننے سنانے سے کاروبار چلنے لگتے ہیں، قرآن سننے سنانے سے تو پڑوسیوں کے گھر دولت مند ہو جاتے ہیں جو بندہ اطمینان کے ساتھ قرآن پاک اللہ کی رضا کے لیے پڑھتا اور سنتا ہو. وقت بھی ہو گیا ہے، دعا کیجئے کہ جتنی باتیں آپ حضرات کے ساتھ کی ہیں اللہ تبارک و تعالیٰ ان تمام باتوں کے اوپر عمل کرنے کی توفیق عطا فرمائے. ہمیں اطمینان کے ساتھ یہ جو رمضان کے باقی روزے بچ گئے ہیں ان کو اطمینان کے ساتھ اللہ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وسلم کے حکم کے مطابق گزارنے کی توفیق عطا فرمائے. اللہ تعالی ہم سب کو عمل کی توفیق عطا فرمائے. وآخر الدعوانا ان الحمدللہ رب العالمین.